आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। सुमते सर्वस्य विद्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयते। स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिं मनीषाः। गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। काले वर्षतु पर्जन्या पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं शोभनयितो ब्राह्मणाः सन्तु निर्भयः। कावेरी वर्ततां काले काले वर्षतु वासवः। श्रीरङ्गनाथो जयतु श्रीरङ्गश्रीश्च वर्धताम्। सीतारामचन्द्र स्वामी गोविन्द। आञ्जनेय वरद गोविन्दो देस्तो जनार्दनः आपदामहत्तारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। श्री सीतारामाभ्यां नमः। श्री भूनीला समेत श्री श्रीनिवास वरब्रह्मणे नमः। जुबवादरे जुबनक्षत्रे जुबयोगे जुबकरणे मङ्गलविशेषण विशिष्टायामस्यां शुभदितो अस्य श्री भगवतो देवदेवतो। आपदामहत्तारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्।